बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। हामीम वल किताबिल मुबीन। हा मीम, कसम आहे उन्हीअ चिटे किताब जो। इन्ना जअलनाहु क़ुरआनन अरबिय्यन लअल्लकुम तअक़िलून। त असां इन खे अरबी ॿोलीअ वारो क़ुरान बणायो आहे तां त तव्हां इन खे सम्झी सघो। वइन्नहु फी उम्मिल किताबि लदैना लअलियुन हकीम। ऐं बेशक इहो उम्मुल किताब में लिखियलु आहे, असांजी नज़र में ॾाढे बुलंद मर्तबे वारो ऐं हिकमत सां भरियल किताब आहे। अफनضرب عنكم الذكر صفحا أن كنتم قوما مسرفين। छा पोइ असां तव्हां खां कक थी इहो नसीहत वारो सबक़ु तव्हां ॾे मोकिलणु बंदि कंदासीं, इन करे जो तव्हां हद खां लंघी वियल आहियो। وكم أرسلنا من نبي في الأولين। अॻु थी गुज़िरियल क़ौमुनि में असां केतिरा ई नबी मोकिलिया आहिनि। وما يأتيهم من نبي إلا كانوا به يستهزئون। पर ईअं कॾहिं बि न थियो त वटिन को नबी आयो हुजे ऐं उन्हनि उन ते ठठोलियूं न कयूं हुजनि। فأهلكنا أشد منهم بطشا ومضى مثل الأولين। पोइ जेकी माण्हू खाउन ताक़त में ज़ोर हुआ उन्हनि खे बि असां बर्बाद करे छॾियो। आगाटियुनि क़ौमुनि जा मिसाल गुज़री चुका आहिनि। ولئن سألتهم من خلق السماوات والأرض ليقولن خلقهن العزيز العليم। जेकॾहिं तूं उन्हनि खां पुछंदे त आसमाननि ऐं ज़मीन खे कंहिं पैदा कयो आहे त पाण ई चवंदा त उन्हनि खे उन ई ज़बरदस्त ॼाणू हस्तीअ पैदा कयो आहे। الذي جعل لكم الأرض مهدا وجعل لكم فيها سبلا لعلكم تهتدون। जंहिं ज़मीन खे तव्हां लाइ पींघो बणायो आहे ऐं इन में तव्हां लाइ रस्ता ठाहिया अथई तां त तव्हां पंहिंजनि मंज़िलुनि ते पहुचण जो वाटूं लही सघो। والذي نزل من السماء ماء بقدر فأنشرنا به بلدة ميتا كذلك تخرجون। जंहिं हिकिड़े मुनासिब मिक़दार में आसमान मां पाणी लाथो ऐं उन जे वसीले मुअल शहरनि खे जियारे खड़ो कयो, ईअं ई हिकिड़े ॾींहुं तव्हां बि कढिया वेंदो। والذي خلق الأزواج كلها وجعل لكم من الفلك والأنعام ما تركبون। उहो जंहिं इहे कुल जोड़ा पैदा कया आहिनि ऐं जंहिं तव्हां जे लाइ ॿेड़ियुनि ऐं जानवरनि खे तव्हांजी सवारी बणायो आहे। لتستووا على ظهوره ثم تذكروا نعمة ربكم إذا استويتم عليه وتقولوا سبحان الذي سخر لنا هذا وما كنا له مقرنين। तां त तव्हां उन्हनि जे पुठियुनि ते चढ़ी वेहो ऐं जॾहिं चढ़ी सुवार थियो त पंहिंजे रब जी नेमत यादि करियो ऐं चओ पाक आहे उहा ज़ात जंहिं असां लाइ इन्हनि खे ताबे बणायो आहे, न त असांखे कहिड़ी ताक़त हुई उन्हनि खे क़ाबू करे झलण जी। وإنا إلى ربنا لمنقلبون। ऐं नेठि त असांखे पंहिंजे रब ॾांहुं मोटी हलणो आहे। وجعلوا له من عباده جزءا إن الإنسان لكفور مبين। उन्हनि माण्हुनि संदसि ॿाननि मां किन खे खणी संदसि जुज़ो बणायो, बेशक इंसान पधरो एहसान फरामोश आहे। أم اتخذ مما يخلق بنات وأصفاكم بالبنين। छा अल्लाह पंहिंजी मख़लूक मां पाण लाइ त धीअरूं खयूं आहिनि, बाक़ी तव्हांखे पुटनि सां नवाज़ियो अथई। وإذا بشر أحدهم بما ضرب للرحمن مثلا ظل وجهه مسودا وهو كظيم। होॾां हालत इहा आहे त जंहिं औलाद खे इहे रहमान ॾांहुं मनसूब कनि था उन जे ॼमण जी ख़ुशख़बरी जॾहिं ख़ुदि उन्हनि मां कंहिंखे ॾिनी वञे थी त संदसि मुंहुं काराटजी वञे थो ऐं हू ॾुख में भरिजी थो वञे। أومن ينشأ في الحلية وهو في الخصام غير مبين। छा अल्लाह जे हिसे में त उहा औलाद आई आहे जेका गहन गठन में पलिजे थी ऐं बहस ऐं दलील बाज़ीअ में पंहिंजो मतिलबु भोले पेश बि नथी करे सघे।
وجعلوا الملائكة الذين هم عباد الرحمن إناثا أشهدوا خلقهم ستكتب شهادتهم ويسألون ऐं उन्हनि मलाइकनि खे जेके रहमान जा ख़ासि बाना आहिनि धीअर बणायो आहे छा उन्हनि संदन जिस्मानी बनावट ॾिठी आहे संदन शाहिदी लिखी छॾिबी ऐं खेनि इन जो जवाबु ॾियणो पवंदो وقالوا لو شاء الرحمن ما عبدناهم ما لهم بذلك من علم إن هم إلا يخرصون चवनि था त जेकॾहिं रहमान ईअं घुरे हा त असां खेनि कॾहिं बि न पूॼियूं हा इहे मामले जी हक़ीक़त खे नथा ॼाणनि रुॻो पिया था धोखेबाज़ी कनि أم آتيناهم كتابا من قبله فهم به مستمسكون छा असां हिन खां अॻु खेनि को किताब ॾिनो हो जो पोइ उनखे खणी क़ाबू करे झलियो अथनि بل قالوا إنا وجدنا آباءنا على أمة وإنا على آثارهم مهتدون न न बल्कि चवनि था त असां पंहिंजे अबनि ॾाॾनि खे हिकिड़े तरीक़े ते हलंदे ॾिठो ऐं असां बि संदन तरीक़े ते पिया था हलूं وكذلك ما أرسلنا من قبلك في قرية من نذير إلا قال مترفوها إنا وجدنا آباءنا على أمة وإنا على آثارهم مقتدون अहिड़ीअ तरह तोखां अॻु जंहिं बि ॻोठ में असां को ॾिॼारींदड़ मोकिलियो त उतां जे आसूदनि माण्हुनि ईअं ई चयो त असां पंहिंजनि अबनि ॾाॾनि खे हिकिड़े तरीक़े ते हलंदो ॾिठो आहे ऐं असां बि उन्हनि जे ई तरीक़े ते हलंदड़ आहियूं قال أولو جئتكم بأهدى مما وجدتم عليه آباءكم قالوا إنا بما أرسلتم به كافرون हर नबीअ खां इहो पुछियो त छा तव्हां ईअं ई पिया हलंदा रहंदव तोणे जो मां तव्हांखे उन रस्ते खां जंहिं ते तव्हां पंहिंजनि अबनि ॾाॾनि खे हलंदे ॾिठो आहे वधीक हिदायत वारो रस्तो ॾसियां उन्हनि समूरनि रसूलनि खे इहो ई जवाबु ॾिनो त जंहिं दीन ॾांहुं सॾण लाइ तव्हां मोकिलिया विया आहियो तंहिंजा त असां इनकारी आहियूं فانتقمنا منهم فانظر كيف كان عاقبة المكذبين पोइ त असां बि खां बदिलो वरितो पोइ ॾिस त कूड़ो सड़ींदड़नि जी पछाड़ी छा थी وإذ قال إبراهيم لأبيه وقومه إنني براء مما تعبدون यादि कर जॾहिं इब्राहिम पंहिंजे पीउ ऐं पंहिंजी क़ौम खे चयो हो त तव्हां जिन जी इबादत कयो था मुंहिंजो उन्हनि सां को वास्तो कोन्हे إلا الذي فطرني فإنه سيهدين मुंहिंजो वास्तो त फ़क़ति उन ई सां आहे जंहिं मूंखे पैदा कयो आहे उहो ई मूंखे सही दॻुलाईंदो وجعلها كلمة باقية في عقبه لعلهم يرجعون ऐं इब्राहिम उहो ई कौल पंहिंजे पोयरनि में बि छॾे वियो त जीअं हू ॾांहुंसि रुजू कंदा रहनि بل متعت هؤلاء وآباءهم حتى جاءهم الحق ورسول مبين बल्कि खेनि तोड़े संदन अबनि ॾाॾनि खे ज़िंदगीअ जो माल मता ॾींदो रहियुसि तांजो वटनि हक़ ऐं खोले बयानु करण वारो रसूल अची वियो ولما جاءهم الحق قالوا هذا سحر وإنا به كافرون पर पोइ जॾहिं वटनि इहो हक़ अची वियो त उन्हनि चयो त इहो त जादू आहे ऐं असां इन खे मञण खां इनकार था करियूं وقالوا لولا نزل هذا القرآن على رجل من القريتين عظيم चवनि था त हीउ क़ुरान ॿिन्ही शहरनि जे वॾनि माण्हुनि मां कंहिं ते छो नाज़िल कयो वियो أهم يقسمون رحمة ربك نحن قسمنا بينهم معيشتهم في الحياة الدنيا ورفعنا بعضهم فوق بعض درجات ليتخذ بعضهم بعضا سخريا ورحمة ربك خير مما يجمعون छा इहे तुंहिंजे रब जी रहमत विरहाईंदा आहिनि
दुनिया जी ज़िंदगीअ में संदन गुज़रान जा वसीलात मंझंदि असां विरहाया आहिनि ऐं मंझाउनि हिकिड़नि खे ॿियनि खां तमामु घणो मथां कयो आहे तां त हिक ॿिए खां कमु वठंदा रहनि ऐं तुंहिंजे रब जी रहमत त उन दौलत खां वधीक भली आहे जेका गॾु कंदा था रहनि ولولا أن يكون الناس أمة واحدة لجعلنا لمن يكفر بالرحمن لبيوتهم سقفا من فضة ومعارج عليها يظهرون ولبيوتهم أبوابا وسررا عليها يتكئون وزخرفا وإن كل ذلك لما متاع الحياة الدنيا والآخرة عند ربك للمتقين जेकॾहिं इहो अंदेशो न हुजे हा त मतां सभई माण्हू हिक ई तरीक़े वारा न बणिजी वञनि त उन्हनि रहमान सां कुफ़्र करण वारनि जे घरनि जूं छतियूं ऐं संदन ॾाकणियूं जिन वसीले मथे माड़ियुनि ते चढ़ंदा आहिनि ऐं उन्हनि जा दरवाज़ा ऐं संदन उहे तख़्त जिन ते हू तूल विहाणनि ते टेकूं ॾेई विहंदा आहिनि सभई चांदीअ ऐं सोन जा बणाए छॾियूं हा इहो त फ़क़ति दुनिया जी हयातीअ जो माल मताउ आहे ऐं आख़िरत तुंहिंजे रब वटि आहे ई रुॻो परहेज़गारनि लाइ ومن يعش عن ذكر الرحمن نقيض له شيطانا فهو له قرين जेको शख़्स रहमान जी यादि खां अखियूं ॿूटे थो असां उनखे हिकिड़ो शैतान मढ़े छॾींदा आहियूं जेको संदसि संगती बणिजी वेंदो आहे وإنهم ليصدونهم عن السبيل ويحسبون أنهم مهتدون ऐं उहे शैतान अहिड़नि माण्हुनि खे सिधी वाट वठण खां पिया रोकींदा आहिनि ऐं ही वरी पंहिंजे हंधि पिया सम्झंदा आहिनि त हू सही वाट वठो पिया हलनि حتى إذا جاءنا قال يا ليت بيني وبينك بعد المشرقين فبئس القرين तव्हांजो जॾहिं इहो असां वटि अची पहुचंदो त पंहिंजे शैतान खे चवंदो जेकर मुंहिंजे ऐं तुंहिंजे विच में ओलह ऐं ओभर जेॾो मुफ़ासिलो हुजे हा तूं त ॾाढो बछड़ो संगती साबित थिए ولن ينفعكم اليوم إذ ظلمتم أنكم في العذاب مشتركون तॾहिं खेनि चयो वेंदो त जीअं त तव्हां ज़ुल्म करे चुका आहियो त पोइ अॼु इहा ॻाल्हि तव्हांखे को फ़ाइदो न ॾींदी त तव्हां तोड़े तव्हांजा शैतान अज़ाब में बि गॾु आहियो أفأنت تسمع الصم أو تهدي العمي ومن كان في ضلال مبين ऐं नबी छा भला हाणे तूं ॿोड़नि खे ॿुधाईंदे या अंधनि ऐं पधरीअ गुमराही में पियलनि खे सैंदग लाहींदे فإما نذهبن بك فإنا منهم منتقمون जेकॾहिं असां तोखे दुनिया मां खणी वठूं त बि उन्हनि खां बदिलो ज़रूरु वठिणो आहे أو نرينك الذي وعدناهم فإنا عليهم مقتدرون या वरी तोखे ई अखियुनि सां संदन उहा पछाड़ी ॾेखारे छॾियूं जंहिंजो असां साणनि वाइदो कयो आहे असांखे उन्हनि ते पूरो पूरो अख़्तियार हासिल आहे فاستمسك بالذي أوحي إليك إنك على صراط مستقيم बाक़ी तूं इन्हीअ खे सोघो करे झल जेको वही वसीले तो ॾांहुं मोकिलियो वियो आहे इन्हीअ में को बि शक नाहे त तूं सिधीअ राह ते आहीं وإنه لذكر لك ولقومك وسوف تسألون ऐं बेशक इहो किताब तो लाइ ऐं तुंहिंजी क़ौम लाइ नसीहत आहे ऐं सिघो ई तव्हां खां इन बाबति पुछियो वेंदो واسأل من أرسلنا من قبلك من رسلنا أجعلنا من دون الرحمن آلهة يعبدون तोखां अॻु जेतिरा बि रसूल असां मोकिलिया हुआ उन्हनि खां पुछी ॾिस त छा असां रहमान खां सवाइ बि के महबूद मुक़ररु कया हुआ त उन्हनि जी इबादत कई वञे ولقد أرسلنا موسى بآياتنا إلى فرعون وملئه فقال إني رسول رب العالمين असां मूसा खे पंहिंजे निशानियुनि सां गॾु फिरौन ऐं संदसि सरदारनि ॾांहुं मोकिलियो ऐं हुन वञी चयुनि त मां रब्बुल आलमीन जो रसूल आहियां
فلما جاءهم بآياتنا إذا هم منها يضحكون पोइ वरी जॾहिं हुन असांजो निशानियूं संदन आॾो पेश कयूं त हू उन्हनि ते खिलण लॻा وما نريهم من آية إلا هي أكبر من أختها وأخذناهم بالعذاب لعلهم يرجعون असां खेनि सांदहि अहिड़ियूं निशानियूं ॾेखारींदा वियासूं जिन मां हर का अॻीअ खां वॾी हुई ऐं असां खेनि अज़ाब में इन करे पकड़ियो त मन को हू मुड़ी वञनि وقالوا يا أيها الساحر ادع لنا ربك بما عهد عندك إننا لمهتدون ऐं चयाऊं त ऐं जादूगर तोखे पंहिंजे रब तरफ़ां जेको उहिदो मिलियल आहे उन जे वास्ते सां असां लाइ खांसि दुआ घुर त पोइ ज़रूरु असां हिदायत जी राह ते अची वेंदासूं فلما كشفنا عنهم العذاب إذا هم ينكثون पोइ जीअं ई असां खाउन अज़ाब हटाईंदा हुआसूं त हू पंहिंजी ॻाल्हि तां फिरी वेंदा हुआ ونادى فرعون في قومه قال يا قوم أليس لي ملك مصر وهذه الأنهار تجري من تحتي أفلا تبصرون हिकिड़े ॾींहुं फिरौन पंहिंजी क़ौम खे वॾे वाक़े ख़िताब करे चयो त ऐं मुंहिंजी क़ौम छा मिस्र जी बादशाही मुंहिंजी नाहे ऐं उहे वाह मुंहिंजे हेठां नथा वहनि छा नज़र नथो अचेव أم أنا خير من هذا الذي هو مهين ولا يكاد يبين मां भलो आहियां या उहो शख़्स जेको ज़लील ऐं हीणो आहे ऐं पंहिंजी ॻाल्हि बि चिटीअ तरह ॿुधाए नथो सघे فلولا ألقي عليه أسورة من ذهب أو جاء معه الملائكة مقترنين छो न मथे सोन जा कंगण लाथा विया या फ़रिश्तनि जो को दस्तो छो न संदसि अर्दिली बणिजी आयो فاستخف قومه فأطاعوه إنهم كانوا قوما فاسقين पोइ ईअं हुन पंहिंजी क़ौम खे बेवकूफ़ बणायो ऐं हू संदसि चवण ते हलण लॻा दरअसल हू त नाफ़रमान क़ौम हुआ فلما آسفونا انتقمنا منهم فأغرقناهم أجمعين नेठि जॾहिं हुननि असांखे कावड़ाए छॾियो त असां खां बदिलो वरितो ऐं सभिनी खे गॾु ग़रक़ करे छॾियोसीं فجعلناهم سلفا ومثلا للآخرين ऐं खेनि पोयनि लाइ अॻवान ऐं इबरत जो मिसाल बणाए छॾियोसीं ولما ضرب ابن مريم مثلا إذا قومك منه يصدون ऐं जीअं ई मरियम जे पुट जो मिसाल ॾिनो वियो त तुंहिंजी क़ौम वारनि उन ते गोड़ मचायो وقالوا أآلهتنا خير أم هو ما ضربوه لك إلا جدلا بل هم قوم خصمون ऐं चवण लॻा त असांजा मबूद भला आहिनि या हू इहो मिसाल उन्हनि तुंहिंजे आॾो रुगो अजाई बहस तौर पेश कयो आहे असुल ॻाल्हि इहा आहे त उहे आहिनि ई झेड़ागर माण्हू إن هو إلا عبد أنعمنا عليه وجعلناه مثلا لبني إسرائيل मरियम जो पुटु त इन खां सवाइ ॿियो कुझु बि न हो त हू हिकु बानो हो जंहिंखे असां नवाज़ियो हो ऐं बनी इसराईल लाइ पंहिंजी कुदरत जो हिकु नमूनो बणायो वियो ولو نشاء لجعلنا منكم ملائكة في الأرض يخلفون असां चाहियूं त तव्हां मां मलाइक पैदा करियूं जेकी ज़मीन में तव्हांजी जाइ वठनि وإنه لعلم للساعة فلا تمترن بها واتبعون هذا صراط مستقيم ऐं इहो त हक़ीक़त में क़यामत जी हिकिड़ी निशानी आहे तंहिं करे तव्हां इन में शक न करियो ऐं मुंहिंजी ॻाल्हि मञो इहो ई सिधो रस्तो आहे ولا يصدنكم الشيطان إنه لكم عدو مبين मता तव्हांखे शैतान इन खां रोके विझे जो हू त तव्हांजो खुलियो खुलायो दुश्मन आहे
ولما جاء عيسى بالبينات قال قد جئتكم بالحكمة ولأبين لكم بعض الذي تختلفون فيه فاتقوا الله وأطيعون. ऐं जॾहिं ईसा चिटियूं निशानियूं खणी आयो त हुन चयो त मां तव्हां वटि हिकमत खणी आयो आहियां ऐं इन करे आयो आहियां त तव्हां ते किन उन्हनि ॻाल्हियुनि जी हक़ीक़त खोले छॾियां जिन में तव्हां पाण में इख़्तिलाफ़ करियो था. तंहिं करे तव्हां अल्लाह खां डिॼो ऐं मुंहिंजी इताअत करियो. إن الله هو ربي وربكم فاعبدوه هذا صراط مستقيم. बेशक अल्लाह ई मुंहिंजो रब आहे ऐं तव्हांजो बि रब आहे, पोइ उन जी ई इबादत करियो, इहो ई सिधो रस्तो आहे. فاختلف الأحزاب من بينهم فويل للذين ظلموا من عذاب يوم أليم. मगर टोलनि पाण में इख़्तिलाफ़ कया, पोइ त तबाही आहे उन्हनि माण्हुनि लाइ जिन ज़ुल्म कयो दर्दनाक ॾींहं वारे अज़ाब जी सूरत में. هل ينظرون إلا الساعة أن تأتيهم بغتة وهم لا يشعرون. पोइ भला उहे माण्हू हाणे बसि उन जी ॻाल्हि जे इंतज़ार में आहिनि छा त ओचितो ई ओचितो अची क़यामत मथनि कड़के ऐं खेनि का ख़बर ई न पवे. الأخلاء يومئذ بعضهم لبعض عدو إلا المتقين. उहो ॾींहुं जॾहिं आयो त परहेज़गारनि खे छॾे बाक़ी सभई दोस्त हिक ॿिए जा दुश्मन बणिजी वेंदा. يا عباد لا خوف عليكم اليوم ولا أنتم تحزنون الذين آمنوا بآياتنا وكانوا مسلمين. उन ॾींहुं उन्हनि माण्हुनि खे जिन असांजे आयतुनि ते ईमान आंदो हो ऐं फर्मा बरदार थी रहिया हुआ चयो वेंदो त ऐं मुंहिंजा ॿानहो अॼु तव्हां लाइ न की को ख़ौफ़ आहे ऐं न को ॾुख ई ॾिसंदव. ادخلوا الجنة أنتم وأزواجكم تحبرون. जन्नत में दाख़िल थी वञो तव्हां ऐं तव्हांजूं ज़ालूं, तव्हां ॾाढा ख़ुशि कया वेंदव. يطاف عليهم بصحاف من ذهب وأكواب وفيها ما تشتهيه الأنفس وتلذ الأعين وأنتم فيها خالدون. संदन अॻियां सोन जा थाल ऐं प्याला हेॾां खां होॾां फेराया वेंदा ऐं हर का दिलि पसंदि ऐं अखियुनि खे फ़रत ॾींदड़ शइ उते मौजूदु हूंदी ऐं उन्हनि खे चयो वेंदो त तव्हां हाणे हिते हमेशह लाइ रहंदव. وتلك الجنة التي أورثتموها بما كنتم تعملون. तव्हां हिन जन्नत जा वारिस पंहिंजनि अमलनि जे करे थिया आहियो जेकी दुनिया में कंदा हुआ. لكم فيها فاكهة كثيرة منها تأكلون. तव्हां लाइ हिते घणा मेवा मौजूदु आहिनि जिन मंझां तव्हां खाईंदा रहंदव. إن المجرمين في عذاب جهنم خالدون. बेशक ॾोहारी त सदाईं जहन्नम जे अज़ाब में पिया हूंदा. لا يفتر عنهم وهم فيه مبلسون. कॾहिं बि संदन अज़ाब घटायो न वेंदो ऐं हू उते ना उम्मीद हूंदा. وما ظلمناهم ولكن كانوا هم الظالمين. उन्हनि ते असां को बि ज़ुल्म न कयो हो पर हू पाण ते पाण ई पिया ज़ुल्म कंदा हुआ. ونادوا يا مالك ليقض علينا ربك قال إنكم ماكثون. हू पुकारींदा ऐं मालिक तुंहिंजो रब असांखे सफ़ा ख़तम करे छॾे त भलो. हू जवाबु ॾींदो तव्हां ईअं ई पिया हूंदव. لقد جئناكم بالحق ولكن أكثركم للحق كارهون. असां तव्हां वटि हक़ खणी आया हुआसीं पर तव्हांजी अक्सरियत खे हक़ पसंदि ई न हो. أم أبرموا أمرا فإنا مبرمون. छा उन्हनि को क़दम खणण जो फ़ैसिलो करे छॾियो आहे त पोइ भला असां बि हिकिड़ो फ़ैसिलो था करे छॾियूं. أم يحسبون أنا لا نسمع سرهم ونجواهم بلى ورسلنا لديهم يكتبون. ईअं खणी सम्झो अथनि छा त असां संदन राज़ जूं ॻाल्हियूं या संदन सुस पुस ॿुधूं ई नथा. असां सभु कुझु था ॿुधूं ऐं असांजा मलाइक वटि न ई वेठा लिखनि था.
قل إن كان للرحمن ولد فأنا أول العابدين चवीन त जेकॾहिं सचपच रहमान जी का औलाद हुजे हा त सभ खां अव्वल इबादत करण वारो मां ई हुजां हा। سبحان رب السماوات والأرض رب العرش عما يصفون पाक आहे आसमाननि ऐं ज़मीन जो हाकिम, अर्श जो मालिक, उन्हनि समूरियुनि ॻाल्हियुनि खां जेकी उहे ॾांहुंसि मनसूब कनि था। فذرهم يخوضوا ويلعبوا حتى يلاقوا يومهم الذي يوعدون पोइ छॾीनि त पंहिंजनि ग़लति ख़्यालनि में ग़रक़ पिया हुजनि ऐं पंहिंजी रांदि रूंद में पिया हुजनि तां जो वञी पंहिंजो उहो ॾींहुं ॾिसनि जंहिंखां डेॾियारिया वञनि था। وهو الذي في السماء إله وفي الأرض إله وهو الحكيم العليم उहो ई साॻियो आसमाननि में बि माबूद आहे त ज़मीन में बि माबूद आहे ऐं उहो ई दानाईअ वारो ऐं सभु कुझु ॼाणंदड़ आहे। وتبارك الذي له ملك السماوات والأرض وما بينهما وعنده علم الساعة وإليه ترجعون तमामु मथां ऐं मथ भरी आहे उहा हस्ती जंहिंजे हथ में आसमाननि ऐं ज़मीन ऐं संदन विच वारी हर शइ जी बादशाही आहे ऐं क़यामत जी घड़ीअ जी ॼाण खेसि ई आहे ऐं ॾांहुं सही तव्हां मोटाया वेंदव। ولا يملك الذين يدعون من دونه الشفاعة إلا من شهد بالحق وهم يعلمون इन खे छॾे जिन खे बि उहे सॾीनि था उन्हनि खे शिफ़ाअत जी का ताक़त कान्हे, बाक़ी को ॼाण जे बुनियाद ते हक़ जी शाहिदी ॾिए त उहा ॿी ॻाल्हि आहे। ولئن سألتهم من خلقهم ليقولن الله فأنا يؤفكون ऐं जेकॾहिं खाउन पुछंदे आहिनि त खेनि कंहिं पैदा कयो आहे त चवंदा त अल्लाह, पोइ केॾांहुं दोखो खाइनि था। وقيله يا رب إن هؤلاء قوم لا يؤمنون कसम आहे रसूल जे उन कौल जो त ऐं मुंहिंजा पालींदड़ ही आहिनि उहे माण्हू जेके ईमान नथा आणीनि। فاصفح عنهم وقل سلام فسوف يعلمون चङो पोइ ऐं नबी तूं उन्हनि खां पासो कर ऐं चवीन त सलाम हुजेव, सिघो ई पतो पइजी वेंदुनि।